नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया भाई लोगन। आज चर्चा करे जा रहल बानी हेड भाई के घटिया सेलिब्रेशन पर। तो बनल रही वीडियो के अंत तक, बहुत मज़ा आवे वाला बा। हाँ, तो हमारे साथ फिर से जुड़ गई बारन पांडे जी। तो पांडे जी का राय बा ई हेड के सेलिब्रेशन पर? देखो तिवारी जी, राय हमारे है बारा कि हेड के ऐसा सेलिब्रेशन न करे के रही। काहे कि जो क्रिकेट है जेंटलमैन का खेल है। भारतीय पूर्व क्रिकेटर जो नवजोत सिंह सिद्धू बा ट्वीट सही कैले सा। ये केवल प्लेयर के लिए नहीं बल्कि पूरे भारतवासियों के लिए अपमान की बात बा। सिद्धू पाजी के बात से हम सहमत बानी, ओके कड़ी से कड़ी सजा मिले के चाहिए। लेकिन पांडे जी, ऑस्ट्रेलियन क्रिकेट बोर्ड एकरा के तो गलत न मानेला और कप्तान पैट कमिंस ए पर सफाई भी देलन है। देखो तिवारी जी, केहू गलती करेला तो कबूल नहीं के करेला, तो उनका के सफाई तो देवे के पड़ी। वो जे 2022 वाला श्रीलंका और ऑस्ट्रेलिया के मैच के बारे में बात करा था। हाँ, तो वहाँ कोई परेशानी होइल रहे, लेकिन यहाँ तो कोई परेशानी न रहे। बिल्कुल पांडे जी, हमरा और बात से सहमत बानी। यहाँ 2022 वाली बात से कोनो संबंध नहीं के बा। ई साफ साफ दिखता कि हमारा अपमान बा। हमरा पूरा उम्मीद बा कि अपमान के बदला अगला मैच इंडिया जीत के ली। सोशल मीडिया पर भी यूजर सब अपना प्रतिक्रिया देले बारे। आ सिद्धू पाजी तो पूरा फायर बारन, उ तो कहतारन कि उनकरा के सजा मिले के चाहिए। बिल्कुल बिल्कुल जायज़ बा सिद्धू जी का फायरिंग होना। पांडे जी, भारत में तो हमनी लोगन मेहमान के भगवान मानेली और हेड के ऐसे सीखे के पड़ी कि मेहमान के कैसे स्वागत करेली। तिवारी जी, सीखना जरूरी बा। काहे खातिर कि मेहमान के अपने घर में बुला के बेइज्जती कईल ठीक नहीं के। चलो अब वीडियो के अंत करतानी। आ कमेंट में जरूर अपन राय बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर अपडेट आ चर्चा खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।